हाय फ्रेंड, जय जोहार। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, आज मैं आप मन ला लेके आए हूँ संगवारी हो लोहारा रोड, जहाँ पे बहुत ही बढ़िया आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। ये देख सकथो संगवारी हो, पूरा लोहा के बर्तन यहाँ पे मिलथे, जैसे कि कढ़ाई है, खल है, तवा है, और यहाँ पे पूरा फैमिली आए हुए संगवारी हो। और इमन कहाँ से आए हे, कब से आए हरे और कतेक लगाथे इकर मन के रेट, ओला आज आप मन ला बताहूँ अपन वीडियो के माध्यम से। तो जेन ला भी लेना रही संगवारी हो, तो यहाँ पे लोहारा रोड में आप मन आ सकथो। तो देख सकथो, चलो फिर बने रहना, आप मन ला वीडियो में पूरा दिखाने वाला हूँ मैं यहाँ। तो संगवारी, जैसे कि आप मन ला बताए हरों, ये हरे लोहारा रोड और यहीं पे हमन आए हुए हैं संगवारी हो, सुमित मार्केट के जस्ट सामने में। और यहीं पे लाइन से लगे हुए हैं संगवारी हो, ये जो है बर्तन के दुकान, जैसे कि आप मन ला दिखत होही, ये पूरा लोहा के बर्तन हरे। यहाँ पे आप मन देख सकते हो, यहाँ पे मस्त ये जो है कढ़ाई है, पैन वगैरह है, तो हर चीज़ यहाँ पे आप मन ला मिल जाही। और ये देख सकते हो संगवारी हो, बहुत सुंदर सुंदर यहाँ पे आए हुए। और ये देख सकते हो पतला पतला मस्त तवा भी है, तो और खल है, जैसे कि आप मन ए पास देख सकते हो, बड़े साइज में भी खल है और छोटे साइज में भी मिली। देख सकते हो यहाँ पे कढ़ाई जो है बड़े बड़े साइज में मस्त मिल रही। तो ये पूरा फैमिली सहित यहाँ पे पहुँचे हुए हैं। और इमन कहाँ से आए हुए हैं, अभी आप मन ला हमन वीडियो के माध्यम से भी बताबो और का का रेट है ओला भी बताबो। और जैसे कि एला देख सकते हो आप मन, घर में मस्त गार्डन वगैरह में काम आ जाही। क्या बोलते हैं इसको? रापा, छोटा वाला। ये देख सकते हो संगवारी हो, मस्त छोटे वाले रापा है। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये जो तवा है मस्त है, एमा डोसा बना लू आप मन, इंडक्शन मशीन वगैरह में भी रख के बना सकते हो एमा। वैसने ही ये तरफ पूरा देख सकते हो लगे हुए हैं दुकान। और यहाँ इमन रुके बर भी अपन झोपड़ी बनाए हुए हैं। और अपन देख सकते हो संगवारी हो, मस्त प्यारा सा एकदम छोटा सा, ये देख सकते हो ये खल जो है अदरक है और छोटे मोटे कुछ चीज ला आप कूटना है मसाला वगैरह, तो खाली बहुत ही सुंदर। कितना के होही दीदी? ये 450। 450। देख सकते हो आप मन, 450 प्राइस है एकर संगवारी हो। और यहाँ पे कुल्हाड़ी वगैरह भी है, बहुत सुंदर सुंदर है सामान पूरा आप मन ला यहाँ मिल जाही। जैसे यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, दीदी मन पूरा यहाँ आए हुए पूरा फैमिली के साथ, दीदी भैया पूरा। तो चलो पूछथन। हेलो। हेलो। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो दीदी, आप मन कहाँ से आए हरो? हम राजस्थान से आए, भोपाल से। भोपाल, राजस्थान। हाँ। हाँ। भोपाल से आगे के हूँ। आगे के हैं। और कब से आए हैं दीदी आप मन? हमारे को एक महीने करीब हो गए। एक महीने हो गए? हो गए। तो छत्तीसगढ़ी समझ लेथो? हाँ, छत्तीसगढ़ी समझ लेते हैं। तो आप मन ए तरफ पहली बार आए हो कि और आ चुके हो? नहीं, दो तीन चक्कर आ चुके हैं। अच्छा, दो तीन बार आ गए हो। हाँ, तो यहाँ बढ़िया कमाई हो जाती है हमार कोती? अब दीदी धंधा चलता है, पेट पे पूजा हो जाती है। हो जाती है। हाँ, तो कितने लोग आए हो आप लोग? हम कम से कम बहुत लोग हैं, आधे उधर को है बेमेतरा। अच्छा, और बेमेतरा? हाँ, बेमेतरा। अच्छा, बेमेतरा भी गए हैं और लोग? गए, गए। हाँ, यहाँ कितने हैं कवर्धा में? यहाँ हम 10-12 जने हैं। अच्छा, 10-12 लोग। हाँ। बच्चा उच्चा मिला के? हाँ, बच्चे लोग को मिला। हाँ, जैसे आप लेडीज लोग कितने हैं? लेडीज लोग हम चार। चार लोग हैं। चार। और वैसे जेंट्स लोग भी होंगे? जेंट्स लोग छः सात जने। हाँ। तीन बच्चे लोग। अच्छा, तो ऐसने बना के रखे हवव, ये जैसे झोपड़ी बने है? झोपड़ी, रात में ठंड गिरता है, बच्चे लोग। हाँ, नहीं, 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 जरूरी है। हाँ, मतलब ऐसने बनाए हो जइसे, देख सकते हो संगवारी हो, कुंदरा जइसे बना के मन यहाँ पे अभी अपन जीवन ला निकालत हे, जैसे कि देख सकते हो आप मन। और रोज यहाँ रात में ठंडा मत लगे करके मस्त बनाए हुए हैं, देख सकते हो आप मन। ये पन्नी से बने हुए हैं और यहाँ पे देख सकते हो इधर सामान जो है बेचे ला है। तो दीदी, आप मन बताना एक बार, ये जो तवा है, पैन वगैरह, कतेक होही ओकर रेट? ये दीदी 350 बोलते हैं, 350 दे जाते हैं, 400 दे देती है। हाँ। ऐसा बताते 600, 700। हाँ। तो मिल जाते हैं 200, 250, 300, 400 तक बिक जाते हैं। बिक जाते हैं। और ये जैसे कढ़ैया दिखत हे सामने में, ओमन? तो कढ़ैया 800, 900 बोलते हैं, 500, 600 की बिक जाती है। अच्छा, 500, 600 में है ना? हाँ। और खल कतेक के होही वहाँ पे? खल 800 मांगते हैं, 550, 600 में बेचते हैं। बस। तो अभी मतलब ऐसी रेट ज्यादा बता के कम में भी बेच देथन कि? कम करते हैं ना। हाँ, हाँ, सही बोल रहे हो, कम तो होते थे। जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, रेट तो ज्यादा बता के अब का करी, चलाना है तो फिर कम करके बेचना भी पड़थे। तो दीदी, जैसे अपन गांव तरफ से कब से आए हो आप मन छत्तीसगढ़ तरफ? 3 महीने करीब हो गया दीदी। 3 महीना? हाँ। हाँ, 3 महीना से अलग अलग देश, अलग अलग जिले में जात हो? रहते हैं दीदी, एक दो इधर को पड़े, एक दो इधर गाँव उड़ो में रहते हैं। अच्छा, अलग अलग से। हाँ, तो देख सकते हो संगवारी हो, 3 महीना से इमन अपन गांव से आ चुके हैं अपन ये तरफ, छत्तीसगढ़ तरफ। जैसे कि यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे हो जाते। कम ही चल रहा दीदी, ऐसे ही। हाँ, तो भी कितना बेच लेते हो दिन भर में? 1000-500 का बिक जाता है। बिक जाथे। हाँ, तो देख सकते हो संगवारी हो, 1000-500 के बेच पाथे इमन हा दिन भर में। तो आप मन ला अगर खरीदना रही, ये सामान अपन हाथ से बनाए हरे कि ले वाले? हाथ से दीदी। हाथ से बनाते हो पूरा? पूरा लोहे का माल। अच्छा, घर में बना के इधर लाते हो? हाँ, तो आप ही मन बना लेते हो पूरा, आप मन बना लेते हो पूरा? हमारे मम्मी पापा बनाते, हम सप्लाई करते हैं। सप्लाई करते हो आप लोग? हाँ। तो देख सकते हो संगवारी, पूरा हाथ के कारीगरी हरे, इनकर मेहनत ला आप मन ला दिखत होही। हाँ, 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 हाँ। पड़ जाते। हाँ, हाँ। तो ये पूरा हाथ से बना के मस्त यहाँ पे अपन छत्तीसगढ़ तरफ लेके आथे संगवारी हो बेचे बर, वो भी 300-400 तक ये सब चीज मिल जाही आप मन ला, तो आप मन भी आके खरीदी कर सकते हो। और ये मतलब दिखत होही संगवारी हो, आगे में भी ये देखो दुकान लगे हुए हैं, इसने तीन चार जगह लगे हुए हैं यहाँ पे, पूरा सब एक साथ आए हुए हैं। ये पेड़ पौधा लगाने। अच्छा, मतलब क्या बोले थे नाम? इसका खुरपा नाम। खुरपा। तो ये देख सकते हो संगवारी हो, जैसे कि आप मन ला गार्डन वगैरह के लिए चाहिए रही, तो ये खुरपा है, जैसे कि अपन पास रापा कुदरी रहिथे, वैसने दोनों तरफ है ना ओकर? हाँ जी। दोनों तरफ से काम कर सकते हैं। और ये जो छोटे वाले खल के रेट का होही? ये देखो मस्त मसाला। इसका है 250 रुपये का। 250 रुपया। यहाँ पे देख सकते हो, बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा, 250 रुपये में मिल जाही आप मन ला। और यहाँ पे परसुल भी है, जिसे आम वगैरह काटना है संगवारी हो, और बड़े वाले खल भी है यहाँ पे। तो आप मन यहाँ देख सकते हो, आप मन के रहे के जगह नहीं बनाए हो का? हम वहाँ रहते हैं। अच्छा, सब वहीं पे रहते हो जहाँ पहले दिखाई हूँ? हाँ, वहीं। एक प्राइस से शुरू, स्टार्टिंग रेट बताना आप। 300 से लगा के 400, 500, 600, 800, 1000 तक का। 1000 तक का है, 300 से स्टार्ट है और 1000 तक का आप मन ला मिल जाही, 1000-1200 तक मिल जाही, बड़े साइज में भी मिल जाही। और वो फ्राई पैन है, फ्राई। हाँ, फ्राई वगैरह वाले पैन कतेक के होही वो? वो 300 से स्टार्ट है तो 600-700 तक। 300 से 600-700 तक। तो देख सकते हो संगवारी हो, अगर लेना रही तो आ सकते हो। हाँ, वो कतेक के होही? वो दीदी 350 से स्टार्ट है तो 500 तक। 500 तक का है। तो देख सकते हो संगवारी हो, प्राइस भी आप मन ला पता चल गए है और लेना रही तो आप मन आ सकते हो यहाँ पे लोहारा रोड में। और ऐसने देख सकते हो आगे घलो हरे, तो आप मन ला हमन लेके आ रहे हैं संगवारी हो लोहारा रोड में, जिसे कि आप मन देख सकते हो। और यही सामने में है मिश्रा हॉस्पिटल, जस्ट ओकरे बगल में लगे हुए हैं संगवारी हो। तो ये हरे देख सकते हो आप मन पूरा लोहा के बर्तन। तो संगवारी, जैसे कि आप मन ला मैं लेके आ रहा हूँ ये लोहारा रोड में, और यहाँ पे आप मन ला बहुत बढ़िया ये जो है संगवारी हो लोहा के बर्तन जो खुद हाथ से बनाए हुए हैं और भोपाल राजस्थान तरफ से आए हुए हैं। इमन अपन गांव से 3 महीना 4 महीना से निकले रहते संगवारी हो अपन पेट ला पाले बर। तो हमारे अभी छत्तीसगढ़ में आए हुए इमन और हमारे कवर्धा जिला में यहाँ पे देख सकते हो पहुँचे हुए हैं यहाँ पे। तो आप मन ला अगर लेना रही संगवारी हो, खल है, परसुल वगैरह है, गार्डन के लिए बहुत सुंदर यहाँ पे आप मन ला खुरपा करके दिखाइस हे भैया, और प्राइस भी आप मन ला वीडियो के माध्यम से हमन दिखाए हरन। तो अगर आप मन ला लेना रही तो लोहारा रोड में मिश्रा हॉस्पिटल के जस्ट सामने में है संगवारी हो, आप मन आके ले सकते हो। करहइया मन वैसने 300 से 1000 भर, 1200 भर के आप मन ला मिल जाही, जितना प्राइस वाले लहू उतना प्राइस वाले मिल जाही। तो यहाँ पे तीन चार दुकान लगे हुए हैं जहाँ पे आप मन ला बढ़िया बढ़िया ये लोहा के सामान, बहुत बढ़िया बर्तन मिल जाही। तो संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो हा पसंद आइस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर दूहू और हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।